बैसाखू के बाबू। हाँ, का होगे बता? एक ठन नया वाला बैग खरीद दे न जी, ये चिरा गे हे। ले न, धान के पैसा ल आवन दे, तहनी खरीद लेबे वो। अभी का जरूरी हे? बाबू के तबीयत एकदम खराब हे जी, भाई ह फोन करे रहिस हे, देख के आए रहतेंव। अरे, त पहिली ल बताते नहीं वो, हैं? महूँ चल दे रहतेंव देखे ला। अई, तुमन जहू, तहन बियारा ल कोन देखही? धान चाउर हर सरी परे हे बियारा में। बात तो सही कहत हस। तैं एक काम कर, तैं जा अउ देख के आबे जा। तैं बैग ह चिरा गे हे जी, चट, कपड़ा धरे बा। तैं एक काम कर, पैसा रख ले, रद्दा म खरीद लेबे, अभी अइसने पकड़ ले। अई, ले घर दहन देखहू त, मैं जल्दी आहूँ। तोर भाई ल नी बला लेतेस वो, आके ले जातिस। घर दहन तो घलो देखइया कोई नी हे जी, ले मैं चल दुहूँ नी लागे बस में। अउ ये बैसाखू कहाँ गे हे? कोन जनी कहाँ निकले हे ते। ले तुमन बलाव, मैं जात हूँ। हाँ, ले चल ठीक हे, जा तैं जा। ये टुरा ल मैं देखत हूँ, खोजत हूँ कहाँ हे ते। ले जी ठीक हे, मैं जात हूँ त। ले चल ठीक हे, अउ कुछु जरूरत होही त मोला बताबे, महूँ आ जाहूँ। हाँ। ये टुरा कहाँ गिस ते? एला खोजे लगही अब। अउ खाना वाना बना के गे हे धन नी, तेकरो ठिकाना नी हे। चल देखथंव, ये टुरा कहाँ हे अउ काय करत हे तेला। अई हो। हाँ, ठीक हे, ठीक हे, रेंगा ले, रेंगा ले। सुर ह कनिक नी मिलत हे का? रुक जा, ले तो। सा। ठीक तो हे। ठीक हे भाई, एक नंबर, एक नंबर। चल शुरू कर, चल। चड्डी बिना गति निये लइका के दीदी, चड्डी बिना गति निये लइका के। का कहे, का कहे? हव, चड्डी बिना गति निये लइका के दीदी, चड्डी बिना गति निये लइका के। हे, चड्डी बिना टट्टी निये लइका के भैया। अई, उसने नी कहे गा। त कइसे कथे वो? चड्डी बिना गति निये लइका के दीदी, चड्डी बिना गति निये लइका के। अच्छा, अच्छा, चड्डी बिना गति निये लइका के भैया, चड्डी बिना गति निये लइका के। ओकर बाद फिर ना जम के बजाहूँ मैं हा, घूम घूम के नाचना हे दूनों झन ला। भाई, लेकिन एक ठन शंका हे। लघु शंका कि दीर्घ शंका? अरे यार, मजाक नहीं ना। मैं हा परी बनहूँ, त मोला काय पहिने लागही? परी बनबे, साड़ी पहिनबे, अउ काय पहिनबे? अउ मैं जोकर बनहूँ, त मोला काय पहिने लागही यार? तुंहर घर मोटरसाइकिल हे? हवे ना, काबर? मोटरसाइकिल ला साफ करथो? हाँ, करथन ना। कामे करथो? ओ, पुराना वाला फटे कपड़ा में। हाँ, वही ला पहिनबे तेहा। तैं तो काग भगोड़ा बरोबर दिखी यार। काग भगोड़ा काला कथे? तैं आठवीं नी पढ़े हस ना, तेकर सेती नी जानस। काला कथे यार? अबे बेंदरा डरवा के, अब काला कही? चलो, शुरू करो, चलो। चलो, सीरियस रिहर्सल करो भाई, चलो, तभे मैं बनहूँ। हाँ, चलो, शुरू करो। हई हो। बैसाखू, बैसाखू रे। हैं, काला सुनथस यार? हमर बाबू बलात हे कस लगथे यार, मोला जाय ल लगही। ले, त इसने में तो फिर हो गे रिहर्सल। ले, दूसरा दिन करबो भाई, हमर बाबू बलात हे, मोला जाय ल लगही। एक कनिक ले ने यार, तहन चल देबे, चिल्लान देना वाला। नहीं यार, ले तुमन करो, मैं जात हूँ, मोला काली कर लूँ। अरे, अरे, सुन तो। अरे बैसाखू, बैसाखू, कहाँ जाथे टुरा ह कथों? रुक जा, आ ले, ले फिर बताथों तोर मजा ला। ए बैसाखू! काबर बलाथस बाबू, अतका जोर जोर से? काबर बलात हूँ? कइसे? तोला खाना पीना नइ हे रे? हैं? दिन भर कहाँ कहाँ जा रहिथस? वो हमन ना बाबू। काय हो हरे? हैं? लुका के बीड़ी पियत रहे हो का? नहीं बाबू, हमन ना, बबलू, ठीबू अउ कल्लू करके ना, हमन। अरे काय हमन? कुछु बताबे आगू। बाबू, ते गुस्सा नहीं होबे ना, तब बताहूँ। गुस्सा? मैं कहाँ गुस्सा हो रहा? काय? ले बता चल, काय करथो तुमन? बाबू गा, हमन ना बबलू, ठीबू, कल्लू अउ मैं करके ना, नाचा सीखत हन गा, गम्मत नाचा। तुमन गम्मत सिखत हो, त ते काय बनथस रे? बाबू, ओ बबलू हे ना, पेटी बजाथे, अउ ठीबू हे ना, ढोलक बजाथे, अउ कल्लू हे ना, जोक्कड़ बनथे। हैं? बढ़िया। अउ ते काय बनथस रे? मैं ना, मैं डौकी बनथों। हत रे कहाँ के? डौकी नहीं कहे गा, परी कथे, परी। हाँ, वही, परी। अच्छा, अउ तुहन नाचा पार्टी के काय नाम रखे हव? ओकर, कका भतीजा नाचा पार्टी। हैं? त एमे कका कोन हे अउ भतीजा कोन हे? ए, बाबू, कोनो रहा चाहे झन रहे गा, कका भतीजा नाम से अब्बड़ चलथे, तेकरे बर हमू मन हमर नाचा के नाम कका भतीजा नाचा पार्टी राखबो। ले, जो भी नाम रखो, चल, चल, घर चल तो चल, जल्दी चल, बासी खाबे चल। हाँ बाबू, चल। बैसाखू, एक काम कर, ते जा चटई ला लान अउ बिछा, मैं बासी लानत हूँ, दोनों झन बैठ के खाबो। ते बासी लानबे, अउ दई कहाँ हे बाबू? अरे, तोर नाना के तबियत थोड़ा ठीक नहीं है, त तोर दई हा कुछ दिन के लिए तोर ममा घर गे हे। मैं लानत हूँ बासी, ते चटई ल बिछा। हाँ बाबू। बाबू, चटई कति रखाय हे गा, मिलत नहीं है। अरे रुक ना गा, इहाँ तो बासी घलो मिलत नहीं है, कति में राखे हे ते? एती घलो नहीं है। हैं? काला खोजत हस रे? तेही कहे बाबू, चटई खोज, बासी खाबो कहिके। ले रहन दे, अभी मत खोज चटई ला। का होगे बाबू? अरे तोर दाई ह बासी रांध के नहीं गे हे, हैं? अब रांधे लागही, तब फेर खाबो, त अभी ले चटई ल बिछा के कैसे करबे? तब ते रांधे बाबू। त कैसे करहूँ? समस्या ल तो देखत हस, रांधे ल तो लागहीच, अब तोला रांधे ल तो आय नहीं, अब मिही रांधहूँ, जैसे बनही। बाबू, मोर बात ला मानबे, त एक ठन मोर कर आइडिया हे, तोर रांधे नहीं लगे। रांधे नहीं लगे? का जादू वादू जानथस का रे? का बता ले? बाबू, फेर ते ना गुस्सा नहीं होबे त बताहूँ। अरे काबर गुस्सा हूँ, फोकट फोकट यार, ले बता ना। बाबू, मोर बिहाव कर देना, तहाँ तोर रांधे नहीं लगे, तोर बहू आही, तहाँ उही रांध के दिही हमन ला। बिहाव? अउ के घाव बिहाव होबे रे? मजाक नहीं करना गा, हैं? मोर बिहाव कर दे, तहन तोर बहू आही, ते रांध के दिही। मजाक नहीं करत हँव रे, तोर बिहाव हो गे हे, जाने? का? हव बेटा, तुमन जब नान नान रहेव, तब के तोर बिहाव हो गे हे। का? मोर बिहाव हो गे हे, अब मोहित ला पता नहीं है। अब कैसे करबे बेटा, पहली जैसने चलत रहिसे, वैसने तोरो बिहाव ला कर देहन। त बाबू, मैं तो मोर बिहाव के कतका कन सपना देखे रहेंव गा। कैसे करबे बेटा, सबके एक ठन सपना होथे, लेकिन जो समय जैसे चलत रहिसे, वैसने कर देहन। काय सपना देखे रहे गा बिहाव के? मोरो धूमधाम से बिहाव होही, मोर दोस्त मन मोर बरतिया में नाचही, अउ बिहाव के पहली। हैं? बिहाव के पहली काय रे? बिहाव के पहली महूँ ह प्री वेडिंग फोटो शूट करवाहूँ, ये गार्डन ले, वो गार्डन लेके बुलहूँ, ऐसे कहिके सपना देखे रहेंव। अबे ते हाँसत हस कि रोवत हस, समझ नहीं आय। चेहरा ल बने कर, रोतस तो रोने जैसे कर, हाँसत हस तो हाँसे जैसे कर। मैं हाँसत घलो हूँ, रोत घलो हूँ गा। मतलब हाँसत हाँसत रोत हस? हव। काबर? मोर बिहाव हो गे, मोला पता नहीं है कहिके हाँसत हूँ। अउ कैसे मोर बिहाव हो गे कहिके रोत हूँ। अब जैसे भी हो, चार झन सगा समाज के सामने तोर बिहाव हो गे हे। त बिहाव हो गे हे त जान ले आन तोर बहू ला, हैं? उही खाना बना के दिही, काबर ते खाना बनात हस? हव, सही कहत हस। तैं हर एक काम कर, घर में रह, मैं आजे तोर समधी घर जात हूँ अउ तोर बहू ला लेवा के लाहूँ। त मोर जानकारी के बिना बिहाव भी कर दे, अउ लेगे बर भी ते जाबे गा। हमर बाई लाने बर हम नहीं जाबो, मैं जाहूँ। हैं? ते जाबे? ते देखे हस तोर ससुर घर ला? ते चिन्हे हस तोर बाई ला? देखेच नहीं हो, फेर जाहूँ त नहीं देख डारहूँ गा, अउ पूछत पूछत चल देहूँ ससुर घर। अरे नहीं गा, पहली घाव हरे, मैं ह एक बार लेगे ल जात हूँ, तहन देखा ल ते चल देबे जी। ले चल ठीक हे ता, जल्दी जा अउ जल्दी आबे। अरे जल्दी का, अभीच जात हूँ, ये दे अभीच जात हूँ। अभीच मतलब अभीच निकल जा, निकल जा। अरे जात हूँ ना गा। मोर बिहाव हो गे। मोर बिहाव हो गे, मोर विश्वास नहीं होथे। कैसे होही मोर बाई ह? तैं कैसे होबे रे अनदेखनी बाई मोर। तैं कैसे होबे रे अनदेखनी बाई मोर। चल यार, एकरा काय करूँ बैठे बैठे, तेकर ले नाचा से रिहर्सल करे ल जाथंव। टूरा मन ला बताहूँ कि नहीं बताहूँ? नहीं बताओं यार, हाँसही साले मन, चल जाथंव। मजा नहीं आथे, थोड़ा सा हुंकार के बोल ना। ए, ले आते बोल के बताबे यार। उसने थोड़ी कहाथंव, थोड़ा अच्छा से बोल गा। आ हा हा हा, ऐसे बोल कहाथंव। ओ दे तो बैसाखू घलो आगे। ले भाई, सही बोलत हँव कि नहीं बताबे। हाँ, ले ठीक, ले बोल। अरे वाह, एक नंबर, बढ़िया हे, बढ़िया हे। हाँ चल, कति वाला जनौला ल पूछबे, ले पूछ। जनौला, हाँ ले सुन। ले बता। अरे तोर डग डग ले मोला दिखे, अउ मोर ला देखे तैं। काय दिखे भैया? अरे तोर डग डग ले मोला दिखे, अउ मोर ला देखे तैं, अउ मोर ला कभू मैं नी देख सकेंव, अउ तोर ला नी देखे तैं। वाह, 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 वाह। तोर ह मोला दिखे, अउ मोर ह दिखे तोला, अउ तोर ह तोला नी दिखे, मोर ह मोला नी दिखे। काय यार हे? काय? बता ना, बता ना, काय? एक बार पूछ तो। तोर डग डग ले मोला दिखे, अउ मोर ला देखे तैं, मोर ला कभू मैं नी देख सकेंव, अउ तोर ला नी देखे तैं। काय बता? काय बताओ ना भैया, हमन जानत रहबो तब तो। एला मैं नी बताओं। त कोन बताही? अरे एला बताही हमर वीडियो देखने वाला मन। अगर ओमन ला अगला भाग देखना हे त कमेंट करो अउ एकर उत्तर घलो बताओ। हव, अउ संगवारी हो, अगला भाग जरूर देखहू ना। हमर बाबू गे हे, कोन जनी काय होत होही ते, मोर बिहाव के काय होही ते, अगला भाग में पता चलही आप ला। त अगला भाग जरूर देखहू अउ कमेंट कराओ।